इहे एगो लड़का एगो लड़की के फेर में पड़ल बा, ओकरा चक्कर में पड़ल बा। बड़ा दिन से कबो पुल पर बैठता, कबो बगीचा में बैठता। मालूम है दीपुजवल रे बबुआ अनीस लड़का कहता ये करे जा बोला पढ़े आइल काहे छोड़ देले बड़ी तू, तहरा इंतजार में हई घाम से हमार चाम झुरा जाता, तब तू आवत नहीं खू। लड़का कैसे कहता बाबू दीपुजवा पढ़े काहे आवत नहीं खू, अपनाई स्कूल पर पढ़े काहे आवत नहीं खू, अपनाई स्कूल पर तोहरे खातिर बैठे नी बगीचा के फूल पर। अस्थिर न रह तारू गोरी अपना रूल पर, अस्थिर न रह तारू गोरी अपना रूल पर तोहरे खातिर बैठे नी नहरिया के फूल पर। तोहरे खातिर बैठे नी नहरिया के फूल पर। लड़का कहता देखो तारा चक्कर में ठीक से खानो नहीं घी खा। का कहता लड़का मिले ला जवन तवन खाले निसर से, ठीक 9:30 बजे आवे नी घर से। होला जौन मिलेला तौन सर देखानी आ तोड़ दे बुझा के पुल पर हम हाजिरे रहनी। लड़का कहता मिलेला जवन तवन खाले निसर से, ठीक 9:30 बजे आवे नी घर से। लड़का कहता बबुआ नमरो न देलू अपन कौन हमारा भूल पर, नमरो न देलू अपन कौन हमारा भूल पर तोहरे खातिर बैठे नी नहरिया के फूल पर। तोहरे खातिर बैठे नी नहरिया के फूल पर। अरे जियो भाई अनीस बबुआ बा अजमुद्दीन चाचा
और लड़का का कहता, अब हमारे साथ घेर नहीं धारा, अब अगर गाड़ी आगे ना बढ़ी तो यही पुल पर अपने गाड़ी का हम चाका फाड़ दे। लड़का कहता, होला अधीर मनवा धीर ना धराता, तोहरे हीरो में देह दूबराता, कि देह बुझाता कि गल जाए। सुन ले करे जा का कहता लड़का, होला अधीर मनवा धीर ना धराता, तोहरे हीरो में देह दूबराता। और का कहते ये करे जा कि का करता रू हमारा साथ, काहे हमारा दिल पर चोट देता रू। दीपूजो अजमुद्दीन भैया ये बातें हो, काहे चोट देत बाड़ू निकस के तू दिल पर, काहे चोट देत बाड़ू बिकी के तू दिल पर, तोहरे खाती बैठे नी नहरिया के पुल पर। अरे जिया दीपुजवाल जिया, तोहरे खाती बैठे नी नहरिया के पुल पर। पढ़े काहे आवत नइखू अपना ई स्कूल पर, पढ़े काहे आवत नइखू अपना ई स्कूल पर, तोहरे खाती बैठे नी नहरिया के पुल पर।